राम राम जी सारा ने, स्वागत है आप सबका हमारे चैनल पे। उम्मीद है आप सारे ठीक होंगे और हम भी ठीक हाँ। ले भाई, सवेरे सवेरे नहा धो के आज मैंने पहर लिया अपना कच्चा सूट। ये देखो, मखा ले भाई, जोत बत्ती करके ना, फेर मैं आई रूम में। मखा बेटी उठ ले, उठण का टाइम हो रहा, तन्ने भी जाणा है। बोले मम्मी उठूँ हूँ। मन्ने इसके उठण ते पहले मशीन चला दी थी। ले भाई, मखा आधे कपड़े तो मैंने धो दिए नहांदे हाण, और आधे मेरे रह गए। ले मखा साथ के साथ कपड़े भी धो जाएंगे, तू भी उठ ले। तो उनने देख देख के सारा सामान इतना ठाया ठुया, मेरे ध्यान में आई, मखा ल्या तो चादर चूदर भी धो लूँ भाई सारी मैंने। तो ये आई मैं, न्यून न्यून सारे सुते पड़े थे, न्यून तक उसके पापा की भी काढ के ल्याई, म्हारा आला बेड की भी काढी। आगी रसोई में, मखा ल्या इतना काढ के धर दूँ, तू इतना नहा ले। मन्ने अपना राम के नाम ले लिए थे और अपना काम चालू कर दिया था। ले भाई, चादर बदल दूँ, मखा इब तो बेटी कढवा देगी बेड में ते। तो मन्ने अपना इस बेड की चादर बदली। ये देखो भाई, ब्लैक रंग लागे तो बहुत सुथरा है, पर न्यू रहे जणू कोई चढ़े ही नहीं इस पे। पर के करां, बालक बच्चा का काम है भाई, सारा दिन चढ़े बड़े न्यू रहना पड़े है। तो बदल के चादर मैं अपना रसोई में आ गई थी, आटा गूंद लिया था। ले मखा तेरा खाना बना दूंगी फटाफट। ये देखो भाई, क्लीन एंड क्लियर बिल्कुल मेरी परात साफ सुथरी करके ना और धर दिया था। थोड़ा आटा शाम का बच रहा था, ले मखा इसकी गाय गुए की बन जाएंगी। और तो क्या है, मैंने दूध गर्म कर दिया था मेरी बेटी खातर, फिर मेरा भी। इतने हाण में मेरा ध्यान में आई, मखा ताजा पानी आ रहा है, बाहर ते एक बाल्टी भर आऊँ। दिन में जो कल प्लम्बर ठीक करके गए थे, मखा आज फिर बुलाने पड़ेंगे, इसमें पानी थोड़ा थोड़ा फेर आवा भाई पाइप में, खोलिया मैं बाल्टी भर आऊँ, हाथ धो लेंगे वह। तो यो सारा काम करके ये देखो पानी क्यूकर टपक टपक हो रहा है भाई। इस पानी की वजह से फिर दीवार में सीलन हुआ है। लिया मखा के देख लेंगे एक भाई और भर आऊँ। तो भर के पानी की बाल्टी आ गई थी भीतर। ये देखो, मेरी बेटी का खाना बना दिया था, मखा रोटी खा जा और चावल ले जाइए। मखा तू बोले ठीक है, मैं अपना भी खान पीन का ले आई थी और इसका खाना पैक कर दिया था। ले मखा तू तो होई रेडी, चल भेज सकता है मखा इब। तो चली गई थी। इतनी देर में दूध आले अंकल आ गए, मन्ने अपना दूध दाध ले के ना लस्सी की बोतल धर के ना, और मखा आ जाओ अंकल, आज तो चाय पिवांगे बैठ के ना। बोला ठीक है बेबे, जाडा हो रहा, बना ले। तो मैंने दो कप चाय के बनाए और बैठ कर पी भाई। दूध आले अंकल दूध दाध, चाय पी के ना चले गए थे। मन्ने अपना दूध की डेगची ठाई और चल पड़ी चूल्हे की तरफ। दूध गर्म करदे करदे इतनी देर में इसके पापा घूम के आ गए। नू बोले, ला मेरा तो आज कलर लगा दे सर में। ये देखो, ढेर सारे कपड़े धोए हैं आज तो, सारी चादर चुदर। धूप भी बहुत बढ़िया लिकड़ रही थी भाई, दोपहर तक सारे कपड़े सूख गए थे। तो लागी मैं अपना काम, फटाफट उठ के आई, मैं कलर घोल के लेगी। मखा तू आग बाल ले इतना, लिया मैं तेरा कलर घोल ले आऊँ। बोला ठीक है, फटाफट लिया भी तोली। तो मैं ले आई थी, बाहर की बाहर ला दिया। मखा एक काम तो निपटेगा कम से कम। तो इतना बोला सूखेगा, इतना एक गंडा चूस लूँ, मखा चूस ले भी। तो भीतर आके उसका खाना बनाने लागी, इतना नहा लिया था। मखा लिया खाना बनाऊँ, खाना बनाते बनाते सब्जी वाले की आवाज़ आई। बोला सब्जी लिया, मखा तू लिया। बोला ना तू छांट के लिया, मखा मेरे बस की बात नहीं, तू लिया। तो इसका पापा गया, नू बोला जा छांटनी तो तन्ने ही पड़ेगी फिर भी। तो मैं भी गई थी भाई, भर ल्याए पाँच चार पॉलीथीन अपना फ्रूटां के भी, सब्जियां के भी लेके आए पाछे। बोला ले मैं तो जाऊँ हूँ, मखा चला जा भी। तो मन्ने पहले तो तोड़ के एक गाजर खाई, मखा और काम तो बाद में करूँगी। तो इन्होंने बोला मेरे दोपहर ना कल ड्यूटी पर जाना है, मेरे ये कपड़े और धो दिए। एक बार के तो सूख गए थे भाई, मैंने दोबारा फिर धोए आधे कपड़े। लिया मखा दोबारा मशीन लानी पड़गी आज तो। सारा काम यो भी हो गया था। इतनी देर में फिर मखा लिया पोछा और मार लूँ। बेटे की बाट देखूँ थी आज, मखा ले आवेगा, पर इब आया नहीं था भाई। बाट देख के लिया मैंने तो झाड़ू पोछा भी कर लिया। और फिर मैंने लग गई करड़ी सी भूख, मैं अपनी रोटी ले आई और काट के सलाद और थोड़ा सा हलवा बच रहा था वो भी ले आई भाई, खा लिया था। इतनी देर में एक आंटी आ गई, बोली ले मेरे सूट सीवणे हैं बेटी, मखा धर दो, बिल्कुल सीमूंगी मखा। तो ये तीन सूट दे के गई है भाई। थोड़ी देर उसके धोरे बैठे उठे, थोड़ी चाय पानी पी, तो टाइम लग गया। बर्तन ढेर सारे पड़े थे, दो बे आली थी बर्तन मांजण पर, फिर कुछ ना कुछ काम लेके आवा, न्यू ए रह गई। मखा या इतनी सब्जी धरी है, या भी सारी सेट करनी है, दूध धरया यो भी बाहर धरया है। तो रसोई में बड़ो बोझी काल होया भाई, मखा तो काम बने ही कोनी सारा दिन जमा। तो यो काम करके आई बाहर, तो पहले कपड़े तार के ले आई। ये देखो कितने ढेर सारे कपड़े, एक बार के तो उतर गए, दूसरी बार के मैं सुखाया आई थी बाहर। मखा ले एक बार के और सूख जाएंगे, आधी रस्सियाँ पर धूप रहती, ये नहीं तारूंगी तो मैं दूसरे कड़े सुखाऊंगी। तो ये भी धर धर कने आई भीतर। देखते देखते बाट भाई कम से कम 2:30 बज गए, मखा आया नहीं। थोड़ी देर पाछे मैंने देखी, आवाज़ सुनी ऑटो की, मखा देखूँ तो बाहर के साधन आए। इतनी देर में मेरा बेटा आया के ना, ये देखो ऑटो में आके रुकया, लिया मखा बैग बुग लिया हूँ इसका। तो इसका बैग बुग तारया और मखा रे बहुत लेट कर दी। दो चार बात पूछी इस पर, घर क्यां की राजी खुशी। ते देखो कुकर रील बनाने लग रहे हैं, बन भाई रात ने, मैं खड़े रहियो, तमने मैं बताऊंगी। ने बुलाया के नर भीतर, चलो लागे रो मखा। तो मन्ने बचा खुचा थोड़ा है, एक बुरश सी रह रही थी भाई, आगे आगे बाला में कलर मन्ने भी ला लिया था। लिया मखा इब तो मैं धोया हूँ, शाम होगी, 4 बजण हो गए। लिया भाई मैं तेरा झोला भी खोलूँ। तो मन्ने पहले इनका बैग खोल्या, मखा ल्या के क्या आया देख तो लूँ। ये तो मेरी लैस आई है भाई, एक्स्ट्रा पड़ी थी, ओड़ा लिया लैस तेरा काम आ जाएगी। ये जूते आए थे और ये और भी बहुत सारा खान पीन का सामान भेज रखा है, सकरात का सीधा आया भाई मेरा तो। ना मखा खोल दूँ भाई, काढ दूँ मैं, यो तो पहलड़ा ए सामान कोन जचा है, इस थैले नै तो मैं बाद में खोलूंगी। मखा न्यू का न्यू ठा के धर आऊँ, ले तेरे कपड़े सेट कर दूँ मखा जचा है क्या ना। बोल्या, मम्मी बहुत सारे हैं, सारे धोए धाए हैं, मेरी मामी ने धो दिए थे। मखा ठीक है बेटा, धो दिए थे तो मखा न्यू का न्यू अलमारी में जचा दूंगी। सारे कपड़े मैंने इसके काढ के ना अलमारी में जचाए भाई, यो थैला न्यू का न्यू धर दिया, मैं इसने शाम ने खोलूंगी। ये देखो मेरा सकरात का सूट आया भाई, प्लेन सूट मंगवाया था मैंने, और इसके ऊपर चुंदड़ी चांदड़ी और धर के दे रख्या मेरी माँ ने। मखा ठीक है, इसा ही सूट चाहिए था मखा मन्ने कलर में, तो ये आ गया था। और अगर इसने और भी वाए बात घर के टेलर हाँ, कितना ही मॉडर्न बना ल्यां, कितना ही बढ़िया सीम के ना। और या आई मेरी बेटी की जर्सी, ये देखो भाई, इसका मामा ले आया था यूएसए तै। ले माँ पहर लिए बेटी, या जर्सी तू भी पहर लिए। सारा काम देख दाख के मेरी बेटी तो आई नहीं थी, मन्ने ही काढ के धर दी थी। शाम ने मन्ने बताई, बोल्या मम्मी मेरा के आया? मखा तेरी आई जर्सी। बोल्या सच्ची बताओ? बोल्या और। ल्या मैं पैंट चेंज करके ना बदल के देखूँ हूँ। मखा देख ले बेबे। बोली घूमण चलोगे? मखा या ना, थोड़ी देर में चलांगे। बोल्या चलो ना मम्मी, धूप है। न्यू कहंदे कहंदे लिकड़ ले। इतनी देर में एक और पड़ोसन आ गई भाई, न्यू बोली ना मेरी बेटी का गाउन सिलना है। मखा ठीक है, तेरा भी सीम दूंगी बेबे। तो यो कपड़ा आया था उसका वेलवेट का, मखा सिल दूंगी। बोली 22 तक तैयार करना है। मखा कर दूंगी, कोई बात नहीं। मखा आ तो रही तेरे तै पहला सूट। न्यू बोली ना, पहला मेरी गुड़िया का तैयार करना है। मखा ठीक है, अभी तो कर दूंगी। ये देखो सारा सामान। मेरी बेटी बोली चलो मम्मी जल्दी। ना बेबे, कुछ खा पी ल्यां। मखा इब नहीं चलदे, तू एप्पल खा ले और मखा मैं अपना एक कप कॉफ़ी का बना के ना पी लूँगी। बोल्या ठीक है मम्मी, पहले यो ही काम करके फेर ए चलांगे। मन्ने अपनी कॉफ़ी बनाई और बोली काट दो। ना मम्मी, आपे मखा काट ले और खा ले। ये देखो भाई, इसने या जर्सी कई एंगलां तक पहर के देखी, पर बहुत बढ़िया लागी पहरी हुई। ये देखो, फोल्ड करी हुई भी बढ़िया लागे है और खोल के देखी हुई भी बढ़िया लागे है। ये देखो, हाई नेक के ऊपर डाल के ना किसे भी एंगल में आप डाल सको इसने बढ़िया ढाल। तो बोली ठीक है मम्मी, या तो मेरी होगी। मखा ठीक है, तेरी होगी तो तू पहर लिए अभी इसने। मखा भाई फटाफट खा ले और चलांगे फिर। बोल्या ठीक है मम्मी, बस 2 मिनट लगाऊंगी। मखा 2 मिनट लगा के जल्दी चल भी। तो मैंने इसकी बाट देखते देखते आधा काम और निपटाया। मखा चल भी। तो दोनों माँ बेटी होकर रेडी और लिकड़ लिए ग्राउंड की साइड। बोली मम्मी मेरा घूमण ने जी नहीं करता। मखा आई थी के लेण, चल दो चक्कर तो काट आ भाई माँ बेटियां ने। फिर मन्ने पागी एक और पड़ोसन, मखा मैं इसके गेला घूम लूँ, तू बैठ जा। दोनों माँ बेटियां ने पाँच छः चक्कर तो काटे भाई आड़ै। और मौसम इतना बढ़िया था आज तो, पूरा ग्राउंड में पूरी चहल पहल हो रही थी जमा न्यू कसूती ढाल। बालक इतने खेलन थे, बहुते घणे जमा। मेरे तो गेम आले बच्चे आ रहे थे ग्राउंड पर, बहुत सारे छोटे छोटे बच्चे, मामा बुआ फूफिया के तो जो उल्टे आ गए थे। आज पूरी रौनक लगा रहे थे जमा इसमें। ग्राउंड में चक्कर काटते काटते दो चार कुतरिये दिखे भाई हमने। पहले तो एक कुतरिया दिखा, पूरी खिलारी कर रहा था, उसने देख कर दूसरा भी आ गया। न्यू करदे करदे पांच कुतरिये इकट्ठे हो गए भाई जमा। इनने भी मखा बेरा पट जे भाई, थारी वीडियो बनाण लाग रहे हैं, देख लो कितनी बढ़िया ढाल खड़े हो गए, वीडियो बनवाओ थे। वो यो लाल कुत्ता तो थाने कति गजब की वीडियो बनवाण लाग रहा था कति। ये देखो जमा इसने तो मखा न्यारा, इसने तो न्यू बेरा पटा भाई, तेरी तो रील जमा आज वायरल होवेगी। मखा चल भी चलते हैं। तो इनने देख दाख के ना खेल के 5-7 मिनट इनका गेला और आ गए थे उल्टे। मखा ले बतेरे चक्कर काट लिए, चलां इब तो घरां। मेरी बेटी बोली ठीक है मम्मी, चल इब तो चलांगे। थोड़ी देर बैठ के सांस तार के ना हम घरां आ गए थे। घरां आके देख्या तो मखा भाई सब्जी सब्जी भी बनानी है। पहले मैंने कपड़ा बिछा के नाप्या, मखा पूरा है कि ना है, तो कंप्लीट था। मखा काटूँ तो बाद में गी, 7:30 हो गए, पहले सब्जी सब्जी बना दूँ। मन्ने अपनी सब्जी वगैरह काटी। ये देखो, देखण आई पहले, मखा ले तू तो पैर धो ले, तो बेटी तो पैर धोण लागी थी, मैं अपना रसोई में आ गई थी। मखा के करूँ, मखा के तो के करूँ, सब्जी लिया। मखा आज तो बतेरी सब्जी का ढेर आ रहा, न्यू भी नहीं कह सकती के बनाऊँ। तो मन्ने अपनी मटर, आलू, गाजर सारी सब्जी काट के ना और काटी पीटी भाई, बढ़िया तड़का ला के ना चढ़ा दिया था। मखा ल्या बना लूँ। ये देखो, इतनी बढ़िया गाजर आ रही है, जमा कसूती मीठी। बस ये दो चार तो मैं उए खा गई खड़े खड़े। चल मखा यो तो उए चलता रहेगा काम। मन्ने अपने हाथ पैर धोए और जोत बत्ती का काम करया। चल भाई मखा मटर मटर ये सारी सब्जियां सारी ठिकाने सर लाई, सारी गाजर धोई, सारे फ्रूट धोए और टोकरी खाली कर दिया। मैं इसमें सेट कर दूंगी, सारी खाए जाओगे बालक। आटा गूंद दिया था और सब्जी चढ़ा दी थी। हरा धनिया मैंने काट के धर रखा था, मैं यो बाद में गेरूंगी, कच्चा कच्चा ए टेस्टी लागे भाई, घणा रंध्या होड़ कोन स्वाद लगता। दूध दाध काढ़ दिया था, मखा खाण आला इब तक कोई आया ही नहीं। चल मैं इतने गाउन की कटिंग कर लूँ। तो बैठ के ना मैंने अपना इतने कटिंग करी भाई, मखा यो फिर तड़का ना उठ के साइड दे ही सिल जाएगा, और तो क्या करना है, आवेंगे जब रोटी फटाफट बना दूंगी। तो ये इसकी कटिंग हुई थी, इतनी देर में मेरा बेटा भी आ गया। मखा रे खा लो खाना, बोला ना मम्मी, मैं तो आज चीज़ खा के आया हूँ बाहर, तो मन्ने भूख नहीं है। मखा रे फिर उए बाट देखी, मखा आजा बेटी खावांगे। तो मैं और मेरी बेटी रसोई में बड़े थे, इतनी देर में इसके पापा भी आ गए। मखा ले चलो खाण आले तो गैल गैल आ गए, थोड़ा काम निपट जाएगा। तो ये देखो इसकी सारी कटिंग हो गई थी। यो ऊपर का ब्लाउज है, ये सारी कली काटी है भाई, कम से कम 24 से पता नहीं 26 कलियां का बनाया मैंने। मखा थोड़ा हैवी हो जाएगा गुड़िया का, सुंदर लगेगा। बाकी बने पाछा अपने इसका पूरा लुक दिखाऊंगी। मखा इब तो टाइम नहीं हो रहा, थोड़ी मूंगफली और खा ल्यां। रोटियां आले भी नाट गए इब तो। बोले, "ठीक है मम्मी।" तो सारा ने खाणा पीणा खुआ के ना, मन्ने सोच्या मैं भी रसोई में एकली रहगी, अपणा खाणा लेके ना मैं भी इनके बाळकां के धोरै आ गई थी भाई। इनके धोरै बैठ के मन्ने भी खाणा खाया, उठ के रसोई में गई, सारे बर्तन निपटा के आई। ये देखो, सारी रसोई क्लीन एंड क्लियर होगी थी। फेर इनके छोटे मोटे काम करे, लाइट लुइट बंद करी, किसे का कुछ, किसे का कुछ। ले मखा इब तो खाट पकड़ लूँ भाई, सारा काम हो गया है, मन्ने भी बहुत देर होगी। तो आज का व्लॉग में इतना ही भाई, मिलांगे कल एक नए व्लॉग में। जब तक हंसते रहियो, मुस्कुराते रहियो, म्हारे चैनल ने सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो, शेयर करण ने जी करे तो शेयर कर दियो। ले मखा आज तो पूछूं बेटा ने बैठ के कै दिन कुकर काढ़े हैं, बैठे थोड़ी बहुत हंसे बोले बतलाए भाई। तो ठीक है, म्हारी तरफ तै सारयां ने प्यार भरी राम राम भाई, ठंड तै बचे रहियो सारे, बाय।